तंहिंजे करे असां जॾहिं बि जंहिंजो श्राद्ध हुजे मुंहिंजे नाले ते कुझु कयूं या सच साईं जो नेम ध्यानु सिमरन प्रार्थना अरदास जेको बि असांखे पहुचे असां कयूं था। ऐं श्राद्धनि जो मक़सदु श्राद्ध असांखे सेखारींदा आहिनि त पंहिंजे जीवन खे सही जियो। आहे त कयो, न जीवन खे मकरूस न कयो, पर ज़िंदगी खे ख़ुशहाली सां गुज़ारियो। हरूभरू शोबाज़ी में अची करे पंहिंजो पाण खे बर्बाद न करे छॾ, पर पंहिंजो पाण खे असां ॾिसंदा आहियूं केतिरा अहिड़ा हूंदा आहिनि जेके सिर्फ़ु ॾेखाव जे करे शोबाज़ी जे करे हाली सभु कुझु उॾाए छॾींदा आहिनि, पोइ अॻिते उनजी हालत छा थींदी आहे। कॾहिं शादी जे नाले ते, कॾहिं कंहिं फंक्शन जे नाले ते, कॾहिं ॾेखाव जे नाले ते, कॾहिं शोबाज़ी जे नाले ते हाली एतिरा कर्ज़ा खणी छॾींदा आहिनि, पोइ सदाई टेंशन में गुज़ारींदा आहिनि। पर श्राद्ध असांखे सेखारींदा आहिनि ज़िंदगी में टेंशन न वठो, जेतिरी पहुच आहे ओतिरो कुझु कयो, पंहिंजी ज़िंदगी खे जियो, पंहिंजी ज़िंदगी खे ख़राबु छो था कयो। ऐं जॾहिं वधो वसो त जेतिरो ख़ुशि रहो ओतिरो ॿियनि खे ख़ुशहाली ॾियो, बहितरी ॾियो। तंहिंजे करे श्राद्ध असांखे केतिरियूं ई सिखियाऊं ॾींदा ऐं श्राद्ध असांखे वॾी सिखिया ॾींदो आहे त जेकॾहिं जेको ई कंदो कंदो हिन लोक में पवंदो, जेकॾहिं हिन लोक में न कयोसीं त मक़सदु करण खे चवंदो परलोक खां मोती अच। मक़सदु जेकॾहिं न कंदासीं त वरी आवागमन जे चकर में ईंदासीं, भई वियासीं बि सही त वरी मोटींदासीं। लोक करिणो हिन लोक में ई पवंदो। तंहिंजे करे हिन लोक खे संभालींदा हलो, जेको हिन लोक में कंदासीं उहो ई परलोक। ऐं उहो ई शहंशाह सतगुरु साईं सतराम दास साहिब जो मिसाल आहे। जॾहिं भॻल लाहौरी मल खे साईं जन चयो त असां तोॾे अचूं था, तुंहिंजो सहुरे ते तुंहिंजो कर्ज़ु आहे उनखे छॾ। हुन चयो साईं इन जे लाइ न चओ, बाक़ी जेको चओ। पर जॾहिं हुन वचन न खयां ऐं वियो त कुदरत जी तबियत ख़राबु थी वक़्त सां उहो गुज़ारे वियो। जॾहिं उहो सुम्हियो पियो, ॾींहुं ॿरे पियो, थोरो निंड मां उथी आयो, मुअल उथी आयो ऐं अची करे चयो त मां हुते वई हुउमि स्वर्ग में, जे ॿाहिरों पहुतो मूंखे चयो तुंहिंजा रस्ता बंदि आहिनि, छाकाणि तूं सच साईं जे वचननि खे मोटे आयो आहे। त पोइ जेका मुंहिंजा कर्म हुया, हक़ीक़त में करण वारो केस वापसि पियो अचे। उन मां चयो मुंहिंजा जेके कर्म चङा नी, मुंहिंजो कुझु त ॾियो, उनजो फल मूंखे एतिरो इहो मां छड़ो वञा। जेके सच साईं मूंखे चयो हुनखे लिखी करे ॾेई अचां त मां सभु कुझु छॾियो, मां वचन खणा। ऐं उहो बुह ई करे उथियो ऐं उन वटि कागज़ घुराए करे उन सयूं कयूं, हुनखे ॾेई करे उतो सचे साईं को माफ़ी वरिती ऐं वरी उहो पंहिंजो सुम्हियो ऐं वरी चयो हाणे मुंहिंजा दरवाज़ा खुली विया, मां वापसि वञा थो, सही थो थी वञे, सभु कुझु थिए थो।